प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय। तो देखिए दीदी, आप लोग के बीच बहुत सुंदर करवा चौथ के आप सबके कथा सुनाओ तनी। तो आप सब हमरे कथा के शुरू से लास्ट तक सुनो, तब भी जानम कि कथा में का भाव रहल। कि एगो सुहागिन लड़की रहली, तुमकर स्वामी जी के मौत हो गई, तो कैसे उनके फिर उनकर सुहाग के कैसे भगवान चंद्रमा भगवान कैसे शिव भोलेनाथ कैसे फिर जीवित कैले बानी। तो आप सब हमारे कथा के शुरू से लास्ट तक सुनो, तब भी जानम कि कैसे उस सुहागिन औरत के स्वामी जी के मौत हो गई रहल, तो फिर उनकर स्वामी जी कैसे जीवित हो गई बानी। तो आप सब हमारे कथा के सुनी। देखिए दीदी, एक गांव रहल, वो गांव में एगो लड़की रहली। वो गांव में एगो लड़की रहली, उनकर माई दादा लोग बहुत गरीब रहलो। उनकर माई दादा बहुत गरीब रहलो। अब भाई रहने एगो उ छोट रहने। लेकिन देखी दीदी, भाई जब छोट रहने तो भाई 3 बरस के भाई ने, तो लड़की 5 बरस के हो गईली। लेकिन देखी दीदी, जब लड़की 5 बरस के हो गईली तो उनकी बहुत ज्ञान रहल, उनकी बहुत बुद्धि होत रहल कि केहू के अगर कुछ देखे करत के तो उनके दिमाग में घुस जा। देखी गांव के लोग दीदी देखली कि सब केहू काहे भगवान के शिव के मंदिर में जाला पूजा करे, आ हमार काहे माई दादा लोग ना पूजा करे जाला। तो अपने माई दादा से कहली कि काहे ए मम्मी, काहे तू देखा उनके घर के भगवान के हम मंदिर बा जौन भोलेनाथ के उमे पूजा करे लोग जाला, आ तू काहे ना जालू। कहली ए बहनी सुनो बताई, हम ते गरीब बानी, खाए के तो हाली जरूरत नहीं बा, ते कहाँ से ले जाके उनकी हम चढ़ाई करी। कहली कि ऐसन बात बाटे। कहली हाँ। कहली ए मम्मी ए त ना कल जाला। अरे देखो सब के एक लोटा जल ते लेके जाता भगवान के भोलेनाथ के चढ़ावता। लेकिन देखी उनकर माई दादा जौन लोग रहल लोग तो बहुत आलसी लोग रहल लोग। उनकर माई दादा बहुत आलसी रह लोग। आलसी से उ लोग गरीब रहल लोग, आलसी से उ लोग गरीब रहलो। लेकिन लड़की देखी धीरे धीरे जब सियान होतली तो भगवान के मंदिर में उजाइल शुरुआत कर दहली। का करें, 1 लोटा जल ले, आ जल ले भांग सुर के धतूर तूड़े जहाँ से जौन पावे करे, आ क के आ लेके भगवान के भोलेनाथ के मंदिर में उजात रहली पूजा करे। देखी महादेव जी के मंदिर में वो पूजा करे जात रहली। प्रतिदिन की उनकर यह काम रहल कि सुबेरे उठे आ जाके भगवान शिव के पूजे। सुबेरे उठे आ जाके भगवान भोलेनाथ के पूजे। धीरे धीरे ऐसे वो लड़की के सियान हो गईली। जब लड़की सियान हो गईली तो गांव के लोग यह कहता चलो का करे के बा। इनकर माई दादा लोग आलसी रहल, लेकिन लड़की इतना ही बुद्धिमान वाली कि देखो स्कूल में बेचारी पढ़े ना जाली। जे स्कूल में पढ़े जाता उनके ना इतना ज्ञान बा, लेकिन देखी दीदी बिना पढ़ले उनके इतना ज्ञान हो गई रहल, बिना स्कूल में गईले उनके इतना ज्ञान हो गई रहल। सिर्फ भगवान के एगो मंदिर में उजात रहली पूजा करे। सुबेरे उठे अपन झाड़ू लगावे, नहा के धो के सब क के आ जाके भगवान के भोलेनाथ के पूज के आवे तो अपन घर के उ काम करे। ऐसे दीदी कुछ समय बीत गईल।
जब कुछ समय बीत गए, लड़की उ सियान हो गईली। तो देखी महादेव जी वो लड़की के अति सुंदर, इतना सुंदर वो लड़की रहली, उनके पे देख के केहू मोहित हो जात। देखी उनके पे देख के केहू मोहित हो जात। वो लड़की इतना सुंदर रहली। तो एक दिन भगवान के मंदिर से वो पूजा क के आवत रहली। जब पूजा क के आवत रहली तो वही रोड से एक लड़का आवत रहने, अपन बाइक से आवत रहने उ लड़का। तो लड़की के जब पीछे मुड़ के देखा तने, तो लड़की के देखा तने तो चेहरा शकल इतना सुंदर, इतना सुंदर, बस ताकि के आ ओकरे बाद से उ चल गई ने। उचल गए ने। ऐसे का करें, उ लड़की के 2 बेर देखने, 3 बेर देखने, भगवान के मंदिर से लौट के कभी आवे, कभी वो भोलेनाथ के मंदिर में जात रहे। एक दिन बाइक रोक के पूछत ने कि तुहार का नाम हवे? तो अपन देखी अपन नाम दीदी करवा उ बतौली। कहली हमार नाम करवा हवे। तो कहने की रोज तो के हम देखे नी, अरे यही पड़ी जालू, यही पड़ी आयलू। तो कहली हम रोज आवे नी, भगवान के महादेव जी के रोज आवे नी, हम पूजे आवे नी। कहली कि रोज आवे नी, हम भगवान के महादेव जी के हम पूजे आवे नी। देखी उ लड़का उ लड़की से घर दुआर सब पूछने, उ लड़की अपन सब बता देहली। जब लड़का अपने घरे गई ने तो अपने माता पिता से कहने ये कि ए मामी एगो तोहसे हम बात बतावतनी। कहली ए बेटा बतावो। तो सुना बताई। उ लड़की एगो हम देखले बनी, लड़की बहुत गरीब घर के हई, अपने ते इतना धन दौलत सब कुछ बा, लेकिन लड़की के अंदर बहुत संस्कार बा। वो लड़की के अंदर बहुत संस्कार बाटे, आ वही लड़की से हम शादी करब। कहली ए बेटा तुहार मर्जी, जैसे तुहार इच्छा जुड़े तैसे तू शादी कल, तुहार जैसे इच्छा जुड़े शादी कल। देखी वो लड़का के बाप वो लड़की के घरे आईने, वो लड़की के घरे आईने, आ लड़की के घरे आके आ उनके बाप से, लड़की के बाप से मिलने। तो देखी लड़की के बाप ई सोचे लगने ही कि इतना राजा महाराजा, इतना इनके धन दौलत बा, हमरी ते का बा, लेकिन ही काहे हमरे घरे शादी करे के। ते कहने की देखें कुछ ना, हमार बेटा के जहाँ खुशी रही तहाँ अपने बेटा के हम शादी कर दे। देखी सब लड़का के घर वाले सब लगा उगा के जौन होला सब वो लड़की से शादी भइल, वो लड़की से शादी भइल। देखी महादेव जी कहल जला देर होला अंधेर नाई होला। देखी जब लड़की के शादी हो गइल बा, आ जब लड़की अपने ससुराल गइल वाली, जब अपने ससुराल गइली तो देखी दीदी करवा चौथ व्रत पड़ल बा। उ करवा चौथ व्रत पड़ल बा, तू अपन नियम से, नियम अनुसार से एकदम करवा चौथ व्रत के उ पालन कैले वाली। साँझ के चंद्रमा भगवान के उ अपन पति स्वामी के जवन कैल जाला पूजा पाठ पति के साथ उ कैले वाली, आ क के अपन तब जाके पति के हाथ से उ अपन पानी पियले वाली। देखी दीदी ऐसे 3-4 साल बीत गईल। जब 3-4 साल बीत गईल तो एक दिन दीदी का भइल कि उ लड़की करवा चौथ, आज करवा चौथ हवे, आ एक दिन के आगे उनके स्वामी के मौत हो गईल। एक दिन के करवा चौथ के एक दिन के आगे उनके स्वामी के मौत हो गई। आ जब उनकर स्वामी के मौत हो गई तो देखी सब केहू का कहता कि जब बतावो अभी मर गईल बाने, तीन के दुआरी पे रखले से का फायदा बाटे। लेकिन देखी दीदी उ लड़की कहली ना, बिहान करवा चौथ के व्रत ह, जैसे आज वो इतना देरी बाने लेकिन जाए ना देहली, अपने स्वामी जी के लाश अपने दुआरी पे से हटे ना देहले वाली। कहली ना मम्मी हमार बात मान ली, पापा हमार बात मान ली कि आपके बेटा हैं तो हमार स्वामी जी हमें, लेकिन बिहान करवा चौथ व्रत ह तो हमके वो व्रत के पालन कर लेवे दी, तब जाब के आपके जवन मर्जी करी तवन आप करी। देखी उ लड़की दीदी
अपने दिल पे पाथर रख के आऊ देखी अपने सास के अपने ससुर के मनावतली कहतली कैसे का कहतली। हमरो जो बतिया सासू अरऊ रे जो मानती, हमरो जो बतिया सासू रऊ रे जो मानती। कल के जो दिनवा सासू हवे जो बरतवा करवा जो चौथ जो हवे सासू। हमरो जो बतिया ससुर अरऊ रे जो मानती, आपके बेटौआ हमें हमरो जो स्वामी। आपके बेटौआ हमें हमरो जो स्वामी। आइन के खरतिन करी करवा बरतवा करवा जो चौथे ससुर हमहु जो करी निराजल करी ससुर हम उपवासवा। हमरो जो बतिया ससुर हमरो जो बतिया ससुर अरऊ रे जो मानती, आयाप के बेटौआ हमें हमरे जो स्वामी। आपके बेटौआ हमें हमरे जो स्वामी। आई नहीं के खरतिन रखी करवा बरतवा। आजुए के दिनवा सासू आजुए के दिनवा सासू नाही जाए देती। आय अपने दुअरिया हमहू रखई में हमहू रखई में ससुर हमहू जो जगह में। आई नहीं में बाटे हमर सगरो परानवा। आई नहीं में बाटे ससुर सगरो परानवा। करवा जो चौथे बरत हम रख में। देखी दीदी अपने सास से ससुर से रोक के कहतली कि आज ले जैसे तो एक दिन इनकर मुर्दा लाश ही दुआरे पे रहे दी। देखी सास ससुर से मनौली जनौली कहने की ठीक बा, दिल पे तो पाथर रख के लोग रखल रोत रहल उहो लोग। आई अपन दिल पे पाथर रोक के आ बेचारी अपन भगवान से भोलेनाथ से वो विनती करतली कि हे भगवान हे महादेव जी, 5 बरस के हम रहनी तब से हम आपके पूजत आईनी। सब कुछ दे के हमरे जब सुहाग के अब उजार लेहनी तब बताई हमार कौन सुख बाटे। तो कहतली कैसे पति बिना नीके नाही लगिए भोलेनाथ। स्वामी बिना नीके नाही लगिए भोलेनाथ। माई बिना ससुरा में माई बिना नहियर में नीक नाही लागे। स्वामी बिना ससुरा में नीक नाही लागे। हमरो सोहागे भोलेनाथ अरऊ रे जो दे में। हमरो अरजियात रऊ रे जो सुना में। कहतली कि नैयर में माई बिना ना निक लगेला आ ससुरा में स्वामी बिना ना निक लगेला। तो देखी हे भगवान हे भोलेनाथ, अब शादी भइले के बाद आपके भी पूजतनी। आज जौन इनकर करवा चौथ के व्रत होला स्वामी के लंबी आय के लिए, वो व्रत भी हम करतनी। अब बिहान व्रत हवे, अब व्रत के हम एकदम पालन करतनी। देखी अब
बिहान भइले जब करवा चौथ के व्रत आइल तो अपन नियम से एकदम नियम अनुसार से करवा चौथ के व्रत कैली। नियम अनुसार से एकदम उ करवा चौथ के व्रत कैली। आ का कैली, केहू के कहल ना सुनली। अपने शरीर में हिम्मत जुटा के आ उनके उठा के ले जाके छत्ते पे रखली। उनके उठा के ले जाके छत्ते पे रखली। केहू गांव जवार कितनो कुछ कहल, लेकिन अपन आदत ना छोड़ले रहली। देखी ले जाके छत्ते पे रखली। आ सब अपन पूजा के जितना सामग्री होला, जितना उ खाना बनौली, जितना पकान बनौली, सब छत्ते पे ले गईली। आ जब छत्ते पे ले गईली, देखी अपने स्वामी जी के लगे बैठ के आ चंद्रमा भगवान और ध्यान दे के आ औरज लगौले वाली कि हे चंद्रमा भगवान, आज ले जैसे हमरे स्वामी के 4 बरस तक हमरे संगे रखनी, तो हमके जीवन दान दी कि जब तक हमन के रही के तो हमन के जोड़ा रही के सुखी सलामत से रही के। बताई हे चंद्रमा भगवान, आज अगर हमरे स्वामी जी के आप बुला ले तो बताई हमार जीवन कैसे कटी, हमार जीवन नरक रही, हमार जीवन कैसे कटी। बताई हम इतना आपके कवन हम गलती कैनी कि का हम गलती कैनी कि आज कल करवा चौथ व्रत था, आज हमारे स्वामी जी के काहे के लिए मौत हो गई। देखी दीदी अब इतना उ कहली आ औरज भगवान चंद्रमा भगवान से लगौले वाली। आ जब चंद्रमा भगवान देखी दीदी जब उठल बानी, उगल बानी जब चंद्रमा भगवान, तो देखी अब देखली तो अपने स्वामी जी के का कैली, जवन जवन कैल जला जैसे जैसे वैसे अपने स्वामी जी के लेटा के उ करत अली। आ आँख में आंसू भरले वाली। आ ये कहत अली, हे चंद्रमा भगवान, अगर हमरे स्वामी जी के वापिस ना आप करो तो हमहू अपन प्राण के त्याग देव, हमहू अपने प्राण के त्याग देव। देखिए अब चंद्रमा भगवान तो सोच में पड़ गईनी कि बताओ इतना तप करत अली कि अपने हाथ में अपने शरीर में हिम्मत जुटा के छत्ते पे ले आके रखली। गांव जवार इनके का कहता, आज हम इनके सुहाग के अगर रक्षा ना करब, इनके सुहाग के हम प्राण वापिस ना करब। भगवान भोलेनाथ भी सोचता ने, सब देवी देवता लोग सोचता लो कि आज वापिस नहीं हुई ताजी इनकर जीवन नरक हवे। देखी दीदी जब चंद्रमा भगवान जैसे जैसे ही कैली वैसे वैसे करत रही। अब सब देवता लोग खुश हो गए लो, कहता लोग अब इनके स्वामी जी के उठा देहल जरूरी बा। देखी इनके स्वामी जी के अब लोग प्राण डाल देहने चंद्रमा भगवान शिव इनके स्वामी जी के इमराज ले आके वापिस प्राण कई देहने। देखी अब उठ के जब बैठ गई ने, आ जब उठ के बैठ गई ने तो बैठली बात से देखत ने कि हम तो कहाँ बानी का कहतली कि आप तो जीवित ना रहनी, आपके मौत हो गई रहल। आपके हम प्राण के लिए भगवान से चंद्रमा भगवान से हम लड़ाई लड़नी, तो जे इमराज से ले आके आपके प्राण देले बनी। देखी अब वही जा उठल लो, वही जा उनकर स्वामी जी अपने हाथ से जल पियौले बानी। आ वही जा जल जब पियौनी तो वही जा देखी वही जा पति आ पत्नी दोनों जानी खुश हो गइल बा लोग। तो देखी दीदी करवा चौथ व्रत कइल जाला पति के लंबी आयु के लिए। जब पति के अगर कोनो घटना भइल बा तो ई ना कहल जाला कि हम व्रत के तोड़ दी, व्रत के अपन पालन कइल जाला कि भगवान जेकर कर तनी हम व्रत उ सब देखत तनी ने, अगर अपनी ओर से हम गलती कर तो सब देखत आलो। तो देखी व्रत के पालन कइल बहुत बढ़िया है। तू लड़की इतना उ करवा चौथ व्रत के उ पालन कैली, अपने सास से ससुर से लड़ाई लड़ली तो अपने स्वामी जी के फिर हम वापिस ले लेली करवा चौथ व्रत से इमराज से लड़ाई लड़के भगवान भोलेनाथ से। तो देखी दीदी आप सब भी कोनो भी व्रत करी तो आप सब भी नियम से नियम अनुसार से व्रत करी।